लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो रतनपुर के। रतनपुर म जतका अकन मंदिर हे, कहीं ओखर ले जादा इहां तालाब घलो हे। इहां के तालाब मन म प्रकृति के एक अनुपम उपहार हे। कभू ये झिलमिल करत हुए तालाब मन ह 16 सिंगार करे हुए सुहागिन के तरह दिखत रहय। फेर आज के समय म अइसे करवट बदलिस के उही तालाब मन ह विधवा के रूप म उजड़े मांग कस प्रतीत होवत हे। लोगन मन के अइसे मानना हे के एकर प्रमुख कारण स्थानीय प्रशासन के राजस्व आमदनी के खातिर नगर पालिका द्वारा ये तालाब मन ला मछरी पालन बर ठेका म दिए जाना अउ तालाब के पार म बेतहासा बेजा कब्जा, जेखर ले ये तालाब मन म गंदगी करे जाए के संगे संग प्राकृतिक रूप ले वर्षा के जल भराव घलो नइ हो पावत हे। ऐतिहासिक दृष्टि ले देखे जाए त रतनपुर म कभू 1400 तालाब रहिस। माने जाथे के आज के स्थिति म राजस्व रिकॉर्ड म करीब 209 तालाब हे, जबकि नगर पालिका के रिकॉर्ड म करीब 150 तालाब के उल्लेख माने गए हे, जेमा अधिकांश छोटे बड़े तालाब नगर पालिका द्वारा मछली पालन बर नीलाम करे जाथे, जेन ह स्थानीय प्रशासन के राजस्व आय के सबले बड़े जरिया ए। अही कड़ी म नगर बड़े रकबा वाले तालाब वार्ड क्रमांक 12 के करहियापारा म स्थित बेद अउ रत्नेश्वर तालाब स्थित हे, जिहां अधिकांश लोगन मन के निस्तारी इहां ले होथे अउ जेका ऐतिहासिक आध्यात्मिक दृष्टि ले सबले पवित्र तालाब माने जाथे। एहा आम निस्तारी के पहिली पनपिया तरिया आय, जेमा लोगन जेवन रांधे खातिर ए तरिया ले पानी लावय, लेकिन आज स्थानीय प्रशासन अउ जनप्रतिनिधि के अनदेखी के चलते ए तालाब मन अपन दुर्दशा के आंसू बहावत हे। ए नगर के गौरव बढ़ाए वाला नामी तरिया बेद रत्नेश्वर अउ करना अर्जुनी मन म पारा बस्ती अउ शौचालय के पानी निकासी होवत हे। साथ ही अतिक्रमण के चलत इंखर रकबा ह सिमटते जात हे। बेद तालाब म पूरा मोहल्ला के निकासी के गंदा पानी एक बदबूदार नाला के माध्यम ले ये तालाब म जावत हे। साथ ही ये तालाब के पार म लोगन मन के द्वारा बनाए गए मकान के नाली के गंदा पानी ह ये तालाब म जाके मिलत हे, जेकर ले ये तालाब के पूरा पानी ह प्रदूषित हो गए हे। अब ये तालाब के पानी के आम निस्तारी के उपयोग ले विभिन्न बीमारी के अंदेशा ले इंकार करे नइ जा सकय। अउ ये तालाब के ठीक लगे हुए रत्नेश्वर तालाब हे, जेकर पार म स्वच्छ भारत मिशन के अंतर्गत नगर पालिका द्वारा शौचालय के निर्माण कराए गए हे, जेकर ओवरफ्लो के पूरा गंदगी ह ये तालाब के पानी म जावत हे, जेकर चलते तालाब के पानी ह घलोक प्रदूषित होत हे। उहें, हाल म नगर के सबले प्रसिद्ध तालाब करना अर्जुनी ये धार्मिक महत्व के तालाब के प्रति लोगन मन के गहरा आस्था जुड़े हुए हे, जेमा चारों डहर डिस्पोजल, पॉलीथीन बिखरे हुए हे तथा ये अतिक्रमण के शिकार हो चुके, जेकर चारों मुड़ा बेजा कब्जाधारी मन घर बनवा डरे हे अउ ये जम्मो घर के निकासी गंदा पानी ह ये तालाब म जावत हे। ए ह नगर के सर्वाधिक प्रदूषित तालाब म गिनती आथे। निरीक्षण करवाए हैं, शिकायत आया तो जो नाली जो है उसको हम मोल्ड करने के लिए, एस्टिमेट बनवाने के लिए इंजीनियर साहब को बोल दिए हैं और जो है बहुत जल्दी हम लोग उस तालाब से गंदे पानी के लिए कोई व्यवस्था करेंगे कि ना जाए तालाब में गंदा पानी जो है। नई नाली की प्रस्ताव बन रही है और नई परिषद है, तत्काल हम लोग उसमें निर्णय लेंगे। अब उसमें क्या है, वो जो तालाब का जो नाली में जुड़ा हुआ है, इसलिए उसमें जो जा रही है, उसी के लिए तो हम लोग जो है वो नई नाली का प्रस्ताव करा रहे हैं कि वो नाली भी तालाब में ना जाए और उस नाली के माध्यम से जो है रत्नेश्वर के बगल से होते हुए और जो है नरवा है उसमें चला जाए, ऐसा व्यवस्था बना रहे हैं। देखिए, ये ऐसा नहीं है, तालाब जो है सब ठेका में रहा है और कुछ मामला जो है हाई कोर्ट में लंबित है। उस तालाब का जो निर्णय अभी हाई कोर्ट में लंबित है, इसलिए जो है लोग हो सकते हैं मारते होंगे, लेकिन वो हाई कोर्ट का मामला है। एकर अलावा इहां के लोगन मन के कहना हे कि ये दुनों तालाब के ठेका नगर पालिका द्वारा विगत साल से नइ दिए गए हे। ओकर बाद भी कुछ लोगन द्वारा ए तालाब मन म मछली पालन कर नेटिंग करवाए जाथे, जेकर ले एक बहुत बड़े राजस्व हानि होए के संगे संग स्थानीय प्रशासन के साथ लोगन मन के द्वारा मिलीभगत के बात घलोक ह सामने आवत हे, जेकर चलते इहां के लोगन म जनप्रतिनिधि अउ स्थानीय प्रशासन के प्रति खासा नाराजगी देखे बर मिलत हे। हमर निस्तारी पूरा करिया पारा के सब लोग जेन हे हम निस्तारी करत हन। एमा मछरी पालन अभी वर्तमान समय जेन करत हे, ये अवैध रूप से करत हे, लेकिन एकर महत्व ला जेन हिसाब से सतयुग म जेन बात रहिस हे, द्वापर त्रेता म जेन बात रहिस हे, तेन बात ला नगर पालिका के द्वारा परमिशन हाँ, मछली पालन नगर पालिका के द्वारा एमा मछली पालन के व्यवसाय कार्य करे गए हे। लेकिन एमा ये बात हे कि जिहाँ पैसा हे, तेकरे बोलबाल हे, और नागरिक के कोई बात का आदमी मन सुनय नहीं, न शासन सुनय, न कोई नहीं, बात का नहीं सुनय। एमा बेद तालाब म बाबू गहाड़ से लेके केरापार जेन हे मेन रोड, जेन हे बिलासपुर से कोरबा जेन लाइन हे, उहाँ से पूरा गंदा पानी ह आज हमर बेद तालाब म आके पूरा इहाँ जमा होथे, जेकर से हमका पूरा खाल्हे पार जेन हे बेद पार वाला मन का बहुत तकलीफ होथे। वास्तविकता में तो गलत पंचायत के हे, काबर के ए करहिया पारा के जेन मोहल्ला हे, चार मोहल्ला से जुड़े हुए हे, सब मोहल्ला के पानी सब मोहल्ला में चल जाथे से आज टोटल पानी के जोड़ के बेद तालाब में गिरा दिस, एकर पानी के कोई व्यवस्था नहीं करिस पंचायत हर। गंदा पानी भी आथे, है ना, टोटल गंदा जितना भी, मतलब, अभी रोड के, मेन रोड में जितना भी जेकर आंगन में पड़े हे, सबके घर में सेफ्टी लगे हुए हे, ओवरफ्लो पानी सब नाली से जुड़े हे, जाने ना, टोटल गंदा पानी आथे और टोटल प्रदूषित पानी हरे हे। कई बार भी, मतलब, कहाँ कहाँ से आदमी आके अगर सैंपल भी लेके, आज तक कुछ नहीं हो पाइस। नगर पालिका में बात की शिकायत करे गए? कई बार शिकायत करे गए हे, आदमी आके खुद देखत हे, हमके दूषित पानी का भर के ले गए भी, वहाँ तस्दीक के लिए ले जाए भी गए हे। रतनपुर के पुरखा के धरोहर, इहां के तालाब के संरक्षण अउ संवर्धन ल लेके हमर रिपोर्टर के द्वारा नगर पालिका अधिकारी मधुलिका सिंह अउ अध्यक्ष घनश्याम रात्रे तीर बात करके अवगत कराए गइस। तो अब आगे ये देखना हे कि इंखर द्वारा का कुछ प्रयास करे जावत हे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।